लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अब बेरा हो गे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। डीएड बीएड टेट पास इंजीनियरिंग अभ्यर्थी मन ला वर्तमान के शिक्षक भर्ती के सत्यापन म अपात्र करे वाले मामला म उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल के आइस बड़का बयान। कहिस हाई कोर्ट ही हा इंजीनियरिंग वाले अभ्यर्थी मन ला शिक्षक भर्ती म करे हे पात्र, नइ करे जाए कोनो ला अपात्र। मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस 3 दिवसीय राष्ट्रीय कृषि मेला के शुभारंभ। कहिस किसान मन ला हर हाल म देबो 2500 रुपया प्रति क्विंटल धान के कीमत। आरक्षक भर्ती मामला म हाई कोर्ट मानिस गंभीर त्रुटि, कहिस शारीरिक परीक्षा लेहे जाए फिर से, 90 दिन के भीतर लेहे जाही परीक्षा। कांकेर जिला के चरामा म पुलिस ला अवैध शराब बिक्री के मामला म बड़े सफलता लगे हे हाथ। पुलिस ह कोटतरा गांव के खेत म लुका के रखे गए 5 लाख के अवैध अंग्रेजी शराब के साथ दू लोगन ला करिस गिरफ्तार। विधानसभा के बजट सत्र म बीजेपी करत हे सरकार ला घेरे के तैयारी। अवइया दिन म बीजेपी विधायक मन पहुंचही ब्लैक ड्रेस कोड म। केशकाल म किसान मन ऊपर होए लाठीचार्ज मामला म हो सकत हे गर्मा गर्म बहस। राज्य सरकार ह आईएएस अधिकारी मन के कार्यभार म करिस फेरबदल। पी दयानंद ला समाज कल्याण विभाग के बनाए गए संचालक, संगे संग 2011 बैच के अधिकारी जितेंद्र कुमार शुक्ला ला समग्र शिक्षा के एमडी अउ एससीईआरटी के संचालक के देहे गइस अतिरिक्त प्रभार। धान खरीदी ल लेके जगह जगह चलत किसान मन के प्रदर्शन ल लेके खाद्य मंत्री अमरजीत भगत भाजपा ऊपर कसिस तंज। कहिस बीजेपी समय के हे चूके हुए खिलाड़ी, जेन समय म किसान मन बर खड़ा होना रहिस, ओ समय नइ होइन खड़ा। अंतर राशि देहे बर हमी मन बनाए हन कमेटी। अउ पिथौरा ले 10 किलोमीटर दूर ग्राम किशनपुर म पति पत्नी के साथ दू मासूम लइका मन के हत्या करइया आरोपी 1.5 साल बाद भी गिरफ्त ले हे बाहिर। परिजन मन करिन सीबीआई जांच के मांग।